मलीर सिंधी अदबी संगत शाख मलीर तरफ़ां दरियाते धाड़ो नामंज़ूर जे उनवान हेठि अवामी प्रेस क्लब मलीर में मुशाइरो कयो वियो, जंहिंमें मलीर समेत कराची जे मुख़्तलिफ़ इलाक़नि मां शाइरनि, अदीबनि, सियासी समाजी अॻवाननि वॾी तादाद में शिरकत कई। मुशाइरे जी सदारत नामियारे शाइरा अमृता डाहिरीअ कई। इन मौक़े ते वॾी तादाद में शाइरनि सैयद गफ़ूर शाह तक़वी, असगर मेहराई, नियाज़ शाह ऐं ॿियनि पंहिंजूं तख़लीक़ूं पेश करे ख़ूब दाद हासिल कई। मुशाइरे में शरीक माण्हुनि शाइरनि खे दाद ॾींदे सिंधु ते धाड़ो, नामंज़ूर कैनाल, समूरा नामंज़ूर जा नारा हंया। ख़ूबसूरत रागी अब्दुल ख़ालिक भट्टी पंहिंजी मधुर आवाज़ में क़ौमी गीत ॿुधाए महफ़िल खे झुमाए छॾियो। मुशाइरे में सिंधु दरियाती धाड़ो नामंज़ूर जे उनवान हेठि तक़रीरूं कंदे अमृता डाहिरी, अवामी प्रेस क्लब मलीर जी सदर जमशेद ज़हरानी, यासिर इरफ़ात ऐं ॿियनि चयो त पाणी ऐं सिंधु दरिया बचाइण लाइ सॼी सिंध सरापा एहतिजाज आहे, जंहिंमें सिंध जे हर शोबे सां गॾु अदीब ऐं शाइर बि पंहिंजो किरदारु अदा करे रहिया आहिनि। हुन चयो त पाणी जे मसइले ते सिंध जे माण्हू जंहिं मिसाली ॿधी ऐं एके जो मुज़ाहिरो कयो आहे, उनजी सिंध जी तारीख़ में मिसाल नथो मिले। हीअ जदोजहद हिकु ॾींहुं हुक्मराननि जा अवाम जे अॻियां गुॾा खोड़ा आईंदी। मुक़ररनि चयो त सिंध जो मुतालबो आहे त कैनाल ऐं कारपोरेट फार्मिंग जी रिथा फौरी तौर ते मनसूख़ करे सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी ॾिनो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।